कर्ांगश का तैगुण्य रही विश्वनायका पारक विश्व श्री स्वामी समरथ अवतार तारक पाई मां ब्रहंद परम सुखद केवल दृशं तत्त्वमस्या एकां नित्यं सर्वदे सर्वदेशातं भावालितां त्रिगुणरहितं सद्गुरु नमामि गुरो ब्रह्मा गुरु गुरोर देवो महेश्वरा गुरोर् साक्षात् तस्मै श्री गुरवे नमः श्री सद्गुरु स्वामी समर्तमारा देवता देवताभ्यो नमः आसनाते तुलसीपत्रं समर्पयामि ओ जम पवित्रं पवित्र परम स्ना श्री सद्गु स्वामी समर्थ मारा देवतापयाना शुद्धोक स्ना समर्पया सकल समर्प पूजारे सर्वोपचारा गंध पुष्प समर्पयामी शेष उपचारा पूर्वक नमस्कार

धीमे तन्नाम स्वामी प्रचोदयात् श्री सद्गुरो स्वामी समर्थ महरा नमः महन्द्र पुष्पाजली समर्पयामि सद्गुरु स्वामी समर्थ मारा देवता व्यो नमः प्रार्थना नमस्कारं करोमि हरि ओं दत्स हरि ओं दत्स हरि ओ दत्स श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समरथा महाराज श्री स्वामी समरत जय जय स्वामी समरथा श्री स्वामी समरत जय जय स्वामी समरथा म श्री स्वामी समरत जय जय स्वामी जय जय स्वामी समर्थ